चुनाव के मौसम आते ही छत्तीसगढ़ म एक नवा राजनीतिक दल के पंजीयन होए हे। ये पार्टी के नाम आप सबकी अपनी पार्टी आसपा बताए गे हे। एखर राष्ट्रीय अध्यक्ष राजेश सेठ ह पत्रकार वार्ता म किहिन कि चाहे भारतीय जनता पार्टी हो, चाहे कांग्रेस हो, चाहे आम आदमी पार्टी, बहुजन समाज पार्टी या कोई अउ पार्टी होवय, पाछू 75 साल म देखे गे हे कि आम जनता के विकास करे बर एमा से कोनो भी पार्टी काम नइ करत हे। हर पार्टी के नेता अपन भ्रष्टाचार ला आगू बढ़ा के अपन आप ला ही समृद्ध करे में लगे हुए हे। यही बात ला ध्यान में रख के आप सबकी अपनी पार्टी के गठन करे गे हे। उनकर कहना रहिस कि यदि उनकर पार्टी सरकार में आथे तो ओह 5 लाख रुपए तक के इलाज हर व्यक्ति ला मुफ्त कराही, पढ़ाई लिखाई में भी पूरा मुफ्त रखे जाही, मकान के टैक्स और बिजली बिल म 50 प्रतिशत के छूट दे जाही। संग संग किसान मन ला खाद और बीज बर 75 प्रतिशत के छूट के संग में बिजली पूरा मुफ्त में दे जाही। खेल से जुड़ने वाला युवा वर्ग बर स्टेडियम मैदान की व्यवस्था निशुल्क करे जाही और 10 साल से जौन भी सरकारी जमीन म निवास करत हे, ओला हुआं के स्थायी पट्टा दे जाही। सभी प्रकार की संविदा नियुक्ति ला बंद करके स्थायी राज्य सरकार के नौकरी दे जाही और बेरोजगारी ला दूर करे बर हर किस्म के कदम उठाए जाही। अतका विश्वास दिलाने वाला राजेश सेठ के कहना है कि यदि उनकर पार्टी ला छत्तीसगढ़ के चुनाव में समर्थन मिलथे, तो वह ये सब दिशा में काम करे बर एक रणनीति के तहत योजना बना के काम करे बर तैयार हे। नई पार्टी हमारी 2018 में आप सबकी अपनी पार्टी ने विधानसभा चुनाव लड़ा और उसके बाद से लोकसभा भी हमने चुनाव लड़ाया था। कांग्रेस के भी हमने कुछ समर्थन दिया था, लेकिन अविश्वास रूप से मेरे साथ घात हुआ और हमने फिर नई 2023 में विधानसभा में फिर प्रत्याशियों को उतारने का कार्य कर रहा हूँ। आज के डेट में, आज के दिन में हम 20 लगभग प्रत्याशियों की घोषणा कर रहा हूँ और 90 विधानसभा पर हमारी कुछ गठबंधन पार्टियों से प्रक्रिया चल रही है, जिसमें हम जल्द ही दूसरी लिस्ट करते हुए ही आपको प्रेषित करूँगा। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।